बिलासपुर जिला के मस्तूरी विकासखंड के ग्राम पंचायत चिल्हाटी म पाछू दिन अतिक्रमण हटाए के कार्रवाई पंचायत कति ले करे गए रहिस, जेमा एक महिला कति ले सरपंच पति सहित पंचायत के अन्य जनप्रतिनिधि के खिलाफ थाना सहित अन्य जगह म शिकायत करे गए रहिस। बेजा कब्जा तोड़त बेरा सब्बो लोगन मन ओकर संग दुर्व्यवहार करत हुए जातिगत गाली गलौज करिन अउ जान ले मारे के धमकी दिए गए रहिस। मीडिया ल दिए अपन बयान म बताए हे कि ओहर पइसा के लालच म अउ व्यक्ति के रूप म बहकावा म आके निर्णय लेहे रहिस। झूठ बात है भैया, एमा कोई सच्चाई नहीं है। एला मैं ह, मतलब, दूसर के आन के भक्ति में आके सब चीज ल कर दे रहे हवं। अब ऐसे जातिगत गालियाँ न छेड़छाड़ कुछ नहीं करे मोर से। कैसे, काय स्थिति रहिस हे तो ओकर खिलाफ में जाके ऐसे कर रहे हो? अब मैं जमीन के, ये जो जमीन तोड़वाए रहिस ना, तेकर लालच आ गे रहिस मोला कि मोर जमीन वापस मिल जाही, ओमा दो चार पैसा सरपंच ह दे दिही, ऐसे लालच हो गे रहिस मोला, तेकर वजह से मैं ह एफआईआर दर्ज करवाए रही। अच्छा, काकर भड़काव में ऐसा करे? कौन कहत रहिस आप मन ला कि ये करो, वो करो बोल के? अब कोनो भड़काए नहीं है, पर जो होरी लाल है ना, वो भी केस करे है, तो वो अपन जब केस करिस हे, तो हमला तहू मन खड़ा हुआ, तुम्हार जमीन वमीन मिली, ऐसे कहिके वो सहमत दिस हमला, तो ओकरे कहना में हमन चल दी।